निजामाबाद जिल्ला ऑल इंडिया बंजारा सेवा संघम प्रेसिडेंट चंद्रू नायक, हनुज यूथेर प्रेसिडेंट धारावत गोपाल और आपण इंदलवाईरो बंजारा प्रेसिडेंट तुकाराम और सतीश, अन मोहन, मोतीलाल, आपणो रमेश, आपणो सुरेश, के चंदेर, नरेश। ई आज काई हुई कतो निजामाबाद जिल्लार माई आपण फॉरेस्ट जमीर माई आपण गोरमाटी आज 20, 25, 30 सालेती बी कब्जामा रेताणी, पंटा पचाताणी बंचरे जे गोरमाटी उन सेन जको गवर्नमेंट ये फॉरेस्ट वाळेन उसिगोल्पताणी आज तांडेवमा फॉरेस्ट वाळ जको JCBलु लाताणी, 200 मिशनलु लाताणी, आर पोलीस बंदोबस्तुलु लाताणी, सजे पंटा मायन जको नष्टम करताणी, इतिनांग कतकी दे बांसवाडार माई, हनुमाजीपेटा कन चतुर्नायक तांडार माई जको हुबो मक्का 15 दाड़ो तो मक्का पाच जायवाळो, वो मक्कार माई जको फॉरेस्ट वाळन पोलीस वाळ भळताणी ट्रैक्टरेती जको एक आटा रमे, आटा, वो तो नाशनम करनाके। वो वेगी जर पर जेंटास कतकी दे, अता मोपाल मंडलेर माई, कलपोल तांडेर माई बी, वो खेतारी मायन जको पंटा मायन खोदलेन डगरगे, ओर पत पाकती मा अता धनमंडा तांडार माई, केरार माई, मिशन 200 मिशन घालताणी, केरा हरेगार केरार वच्चेवरती ट्रेंच कट करनाके। वो तो बाई मनक्या जारी तो उंदु पर केसे बुक कररे, काई दाड़ी कररे, काई माररे। हनुज जको सिरकोंडा मंडलेर माई, रामचंद्रपल्ली तांडेर माई किदे, कालेन जको, काल जको, इंदलवाई मंडलेर माई, त्रियंबकपेट, रंजित नायक तांडा, गंडी तांडा, इंदलवाई तांडा, ये तांडेरू माई पोलीस बंदोबस्त आताणी ट्रेंच कट कररे। तो गोरमाटी कतरदाड़ देखणो अतरदाड़ ओपिका पकड़े। गोरमाटी उने येतिन आंगेर गवर्नमेंट वेत्ती जको हक्कु पत्रम देमेली। थोड़सेक मनक्या उठे हक्कु पत्रम छे, थोड़सेक मनक्या जको 25 सालेती कब्जामा छे। ईज गवर्नमेंट आपणेन करंट कनेक्शन देमेली, ईज गवर्नमेंट आपणेन जको बोर मंजूर देमेली, आपणेन मोटर मंजूरी देमेली, ये अन आपणेन जको सालेरो दी पंटान जको रैतु बंधु आरो, रैतु भीमा आरो, ये असे टांडे बी ये फॉरेस्ट वाळ दाड़ी करताणी जको आज खेतारी मान जको ट्रेंच कट कररे। हमारे पट्टा छे कन पट्टा दिकाळा छे ना, वो पट्टा फॉरेस्ट वाळ दिने कोनी, वो फॉरेस्ट वाळ कोनी MRO दिने, हमने संबंधम छेनी कन केरे। ई कतेर न्यायम पड़दम छेनी। फॉरेस्ट वाळ कुण गवर्नमेंट, रेवेन्यू वाळ कुण गवर्नमेंट, उंदुर माई एक अवगाहना छेनी, वो दिने जको पट्टा चालनी कन वो कहे, हम पट्टा देमेले कन एक कहे। ईज KCR government जको रैतु बंधु देरी, रैतु भीमा देरी, करंट देरी, मोटर देरी, पाणी पचारे, खेतारी पचारे, तो गोरमाटी कूं बचणो बचावे? गोरमाटी पेना, गोरमाटी कन कतोज जंगल, जंगल कतोज गोरमाटी। जंगलेर माई पेना आपण गोरमाटी लकड़ी काटन बसते ते, अगड़ा फॉरेस्ट वाळ लकड़ी छोड़ा नाके, दारू पाड़न बसते ते, दारून छोड़ा नाके, अब खेतारी करन बचरे, खेतारी छोड़ा रे, बस गोर काई काम करन बचणो? गोर काई काम करन चणो, बाई करन बचणो के? छिचापरन कूं लकावे, कूं पढ़ावे? आज जको गोरू टांडेरू माई एक एक डॉक्टरलु, इंजीनियरलु, आज इंजीनियरलु, डिग्रीलु, BEdलु करताणी बी बाप छिचापर छे, नौकरी छेनी तो ये टाइम पर खेतारीर काम करन बचरे, कोई कूरगायल बजार बचरे, अटवंटी टांडेरू माई जको गोरूर मुंडा मट्टी माररे छे, ई पद्धति करेक्ट कोनी। आज 90% गोरमाटी, ये तेलंगाणा माई छे जको 90% गोरमाटी, गवर्नमेंट काई की गोरुन 10% को 12% रिजर्वेशन दांगन की, वोन आशा पड़े आपण गोरमाटी वोट घाल दिने। और गोरेर टांडेमा घरे घरेन नौकरी आवच कन के, नौकरी कारण जको वोटे घाल दिने। 3 बीघा जमीन दांगन के एक एक कुटुंबमेन आशा पड़ताणी जको वोट घालताणी गवर्नमेंटेन लिया है। रेन घर झुपड़ा छे, रेन घर दांगन के घर छेनी, वोन आशा पड़ताणी वोटे घाल दिने। आज गवर्नमेंटेन गोरमाटी काई तप्पु किदे? KCR एक पिलुपु दिनो तो गोरमाटी टांडेमा माथा फोड़ी करलेताणी, टांडेर 25-30 घरे टांडो रतो, आज मुक्कल मुक्कल वेताणी बी, लड़ाई मारलेताणी, भाई बंद दूरम वेताणी बी, आज KCRन सपोर्ट करताणी गवर्नमेंटेन लाये जको ये गोरमाटी छे। आज ये गोरमाटी अन्यायम जरगरी छे। आज KCR तेलंगाणार माई असेंब्ली साक्षीगा को, म बार निकळरो छूं, आ गोरमाटी उन सेन पट्टा दूचूं। बस कन्ना दच पट्टा? गोरमाटी मर जावच ना के? आज एक एक गोरमाटीर बाई मनक्या, भिया मनक्या, हा, किसेर माई, उंदर खोळेर माई, वो एंडरे डब्बा पकडलेन डगरे एंडरे छे, तो मर जावो तो उंदर गति काई विये? आज गवर्नमेंटेम छे जको, आपण गोरमाटीर MLA छे, आज गोरमाटीर जको मिनिस्टर छे, आज सत्यवती राठोड छे, आज MLA छे, MLC छे गोरमाटीर, MP छे गोरमाटीर, पण कोई KCR कन जान हमार गोरूर ई प्रॉब्लम छ कन केताणी कोई वतायेन मात्रम कोई सिद्धम छेनी। कसन कतो उंदुन चावणो, उंदुर पदवी चावणो। उंदुन चावणो, उंदुर बेटबेटा बसणो, वो बसणो, वो आस्तुल कमावणो, वो कोटीश्वरुलु వందల కోట్లు कमालेताणी वो आंग बढ़णो। अरे आज गोरेर पैदास छा, गोरेर जातेमा पैदा हुए छा, पदवुलु तो असे गोरमाटीर मंत्रुलु, असे MLAलु, असल MLCलु कतराई को आताणी डगरगे, वो भी नाम रूपाल छेंजु डगरगे छे, तम भी सवार परम नाम रूपाल छेंजु डगर जायो। गोरेर जातेर माई एक लंबाड़ा कजे नामेर ऊपर तम मुणांग आयो छो, तमारो voice CM KCR न समलावणो, गोरमाटीउन छेन पट्टा दरावणो, उंदुन आदलेर जिम्मेदारी तम छे, कोई एक गोरमाटी बोलेनी। आज वत जको एक सकरी बाई दारू पड़ेवाळी जको मार नाके, ओर बारे कोई बोलेनी। आज गोरमाटीउर बाई मनक्यान जको रेप करन मार नाके, ओ पर कोई MLA बोलेनी, कोई मिनिस्टर बोलेनी, कोई MP बोलेनी, कोई गोरमाटीर ननक्या मोटे छोटा मोटा लीडर बोलेनी। अन कोई ननक्या मोटा लीडर आन बोला कतो, अरे तार कोणस पार्टी छे रे, वहाँ जान खूब बोले कन चमकारेला। ई कतेर न्यायम छे? गोरमाटी काई तप्पु किदे? गोरमाटी KCR अनके तेलंगाना गवर्नमेंट अनके काई गलत किदे? ऊ तो भी कणो। మూకుమ్మడిగా एक एक तांडेर माई కట్టుముడి करताणीन भूके तरसे रेताणी दी बार गवर्नमेंट लाया तो आज गोरुन अन्यायम जरगरी छे। तेलंगाणार माई, आज all over India माई देखतो तेलंगाणाना ज्यादा अन्यायम जरगरी जको केवलम तेलंगाणार माई गोरमाटीउन जरगरी छे। जेर कारण अभी भी ई धरना बेटे हम इंदलवाईर नहीं तो एक 10-15 मिनट हमने उठाना के से आदमीउन पकड़ पकड़न आज police station arrest कर मेले छे, हमने डिचपली लाया छे, थोड़सेक मनक्यान इंदलवाई लेगे छे, थोड़सेक मनक्यान सिरकोंडा लेगे छे, थोड़सेक मनक्यान सदाशिव नगर लेगे छे, थोड़सेक मनक्यान निजामाबाद घाल लेगे छे, सेन चिंदर वंदर करताण सेन उठाना के। एक आज अदृष्टम काई कतो, एक लाठी चार्ज किदे कोनी, हमने मारे कोनी। आईना, ये अरेस्ट लीधी, ये पालडे जावते हम काई थमेवाळ कोनी। ई सवार परम से मंडलेर आपण बंजारा सेवा संघमेर अध्यक्षुलेती, नायक कारभारी होती, MPTC sarpanch होती भी, युवते वाळेती वाते करताणी, एक दी तीन दाड़ेर माई, अज्जे कार्याचरण प्रकटिस्ताणी, हम जो जिल्लार माई, धरना चौकेर माई, एक दी तीन दाड़ प्रोग्राम घालताणी, धरना कार्यक्रम को बेसागन केले रेचा, वो निजामाबाद जिल्ला वर से गोरमाटी से सपोर्ट करनो, अन तेलंगाना से गोरमाटी ये मैसेज जो गवर्नमेंट लियाताणी, गोरमाटीउन से न्यायम करनो कन केताणी, मन ई अवकाशम दिने जे गोरमाटीउन, गोरमाटीर सर्विस करेन मन एक रिप्रेजेंटेटिव दिने जेने, गोरमाटीउन सेन धन्यवाद करते हुए।